नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो SPG 02 व्लॉग वीडियो में घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बात सुणावों राजा भोज री। जो राजा भोज री नगरी रे मायने एक सेठ री पत्नी जो आपरे पति रो रात रे मो माथो काट देवे और माथो काटन दन उगे न के म्हारे पति रे लारे मैं सती हूँ। राजा भोज उण नारी ने पूछे कि तू सती किण लारे वे, क्योंकि जिण पुरुष रे कारणे उण सेठ री पत्नी आपरे पति रो सर काट्यो, उण पुरुष ने राजा भोज खत्म कर दियो। दोनों री लाश एक ही शमशान घाट रे मायने आई और दोनों री लाश जळावण ढूका जणो वा सेठ री पत्नी सती होवण ढूकी। राजा भोज पूछ्यो, तू सती किण लारे वे, इण साधु लारे या थारे पति लारे? उण टाइम रे मो उण सेठ री पत्नी कांई जवाब दियो और हकीकत में वा किण लारे सती होवे ही, कांई बात है, इण बात रो कांई रहस्य है। तो आप सब मेहमान इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और आप ऑल माथे सेट कर दीजो। तो आप इण बात ने अंत तक जरूर देखजो और वीडियो ने आप ज्यादा हूँ ज्यादा लाइक कर दीजो। दोस्तों, आपरो एक लाइक म्हारे वास्ते कितो मोटिवेट मोने करया करे और वीडियो बनाने रो बहुत ही बड़ो हौसलो बढ़िया करे। तो उज्जैनी रे मायने राजा भोज राज करे और राजा भोज री कई कहानियों है, कई बातों है। आप उण बातों ने सुणी वेला, कई बातों आपरे सुणियोड़ी भी है। तो राजा भोज बहुत ही बड़ा पराक्रमी राजा हा और वे बहुत बड़ा चक्रवर्ती राजा हा। तो एक समय री बात है, राजा भोज कांई करता, आपरे पूरी नगरी री वा सब प्रजा सो जाती। उणने बाद रे मो राजा भोज बेस बदल और उण नगरी री गश्त लगावता, उण नगरी रे लोगों रो दुख देखता, यानी कुण सुखी है, कुण दुखी है, कोई सोर सोरी शिकारी तो नहीं है अपनी नगरी रे मो, और कोई सोर सोरी कर नी जाता रे, लुटेरा तो नहीं है। इण चीज रो राजा भोज पतो लगावता। अठीने सुबह 5 बजे लोग उठना चालू होता, तो 4 बजे और राजा भोज घोड़े रे माथे चढ़ और उण नगरी रो पहरो लगावता, क्योंकि राजा रो दोनों टाइम में नेम हो, एक तो सोम रा लोग हो जावे उणने बाद रे मो, एक सुबह लोग उठे उण थोड़किया पहला। दो बार राजा भोज उठे जको नगरी रे मो गश्त लगावता। तो दोस्तों, एक समय राजा भोज रो दरबार लागोड़ो हो और राजा भोज रे दरबार रे मो कई संतरी मंत्री, राजा रा मोटा मोटा अधिकारी हा, जका उण दरबार रे मो विराजमान हा। अब उणी सभा रे मो एक हीरालाल नाम करन सेठ हो, वो उण सभा रे मो विराजमान हो। हीरालाल सेठ नगर रे मो बहुत बड़ो सेठ हो, उज्जैनी रे मो बहुत बड़ो सेठ हो और राजा भोज रो वो एक खास नगर सेठ भी हो। और आप राजा भोज री सभा रे मो बैठा वे हाथ जोड़ कह्यो, महाराज, मैं आपऊं कुछ निवेदन करणो चाहूं, मैं आपऊं कुछ प्रार्थना करनी चाहूं, आप म्हारी बात ने सुणो। राजा भोज कह्यो, भाई बोलो, आप मने कांई केवणो चाहो, कांई है आपरी बात जो आप हाथ जोड़ और इण प्रकार रो खड़ा होन मने केवणो चाहो? कह्यो, महाराज, मैं आपने केवणो चाहूं कि अपनी नगरी रे मो काम काज री कोई कमी नहीं है, व्यापार री कोई कमी नहीं है। मारे कने धन दौलत री कोई कमी नी है, खूब मारे कने पैसा है, मगर मैं कुछ दिन वास्ते आ नगरी छोड़ और बारे कमावण ने जावणो चाहूँ। राजा भोज कह्यो, रे सेठ जी, आपरे मुंडे हूँ आप कह दियो कि नगरी में कोई बात री कोई कमी नहीं है, तो फिर आप कै वास्ते बारे जाओ और क्यों आपने ए फोड़ा देखणा पड़े? कह्यो, महाराज, बस मारे जसगी एन आपने मैं पूछन पछे बारे जाऊं। राजा कह्यो, सेठ जी, अगर आपरे बारे जाणो ही है तो मैं भला आपने मना क्यों करूं? आप है जको बारे जा सको, पर महाराज मैं बारे तो जाऊं, पण आपने मैं जको एक भलामण देन जाऊं। कैणी भलामण? मैं भलामण दूं मारे घर री, मारे पत्नी है जकी वा घरे है, और थे ऊपर आप राखजो, कदे कोई 2 रुपयों री जरूरत पड़े तो आप है जको दे दीजो। राजा भोज कह्यो, सेठ जी, आप बेफिक्र होन जा सको, क्योंकि मैं नगरी में दो ही टाइम पहरो लगाऊं, सुबह भी लगाऊं और शाम रा हैंग नगरी रा लोग हुवे नी, उणे बाद रे मो एक बार भले लगाऊं, क्योंकि दो दो बार पहरो लगाऊं। आपणे नगरी में न तो सोर है, न कोई लुटेरा है, कोई प्रकार रो आपणे कोई है जको होश करे जेड़ो काम है को नहीं। थे तो बेफिक्र हो एन जा सको। अब सेठ हीरालाल राजा भोज रे कनूं आदेश ले लियो, आज्ञा ले ली और उणे बाद रे मो वे काम रे वास्ते रवाना वे गया। देखो, कोई भी बारे काम काज वास्ते जावे और बढ़िया काम हाथ आ जावे तो जल्दी पासो घरे कुण आवे? अब सेठ हीरालाल बहुत बड़ा हीरा रा जाणकार हा, हीरा रा पारकू हा। एन बारे परदेस कमावणे गया, एन अच्छो है जको धंधो हाल्यो, एन वो धंधो देख, एन हीरालाल रो मन उठे जको ठहर गयो। 12 महीना होया, 2 साल बीत गया। आप जाणो, 12-12 साल सेठ हीरालाल बाहर रह गया। 12 साल बाद रे मो हीरालाल मन रे मो विचार देख्यो, अब है जको मने गांव जाणो चाहिए। 12 साल बाद रे मो हीरालाल गांव हमें रवाना होया। हीरालाल रे घरे हीरालाल री पत्नी पतिव्रता स्त्री ही। वा स्त्री गांव बारले पाए एक कोई साधु हो, महात्मा हा, वे कई तपस्या करता। महात्मा तपस्या करता जो वा हीरालाल री पत्नी महात्मा रे वास्ते थाल वणा एन डेली है जको भोजन करावणे जावती। अब भोजन करावणे जावण रो टाइम कई हो, शाम रा बेलू रो बेलो, वा है जको खुद आपरे रोटी बीजी जीम एन थाल बणा एन पसे बा महात्मा ने भोजन करावणे जावती। यूं करते करते कई दिन वर्तमान बीत गया। अठीने सेठ हीरालाल उज्जैनी रे मो प्रवेश हो गया। शाम रो समय हो और सेठ हीरालाल मन में विचार देख्यो, हमें सीधा राजा रे दरबार रे मो जाओ, आपे ही काया ओढ़ाओ, अड़ने शाम हो जाई, एन आपो है जको पूरी हताई होवे कोनी। एन वास्ते यूं करो, आज आपे अठी ठहर जाओ, सुबह दिन उगते ही आपे राजा री हवेली रे मो जाता रहो। राजा रे हाथे बातचीत करो, बात बतल करो, हताई करो। 12 साल बारे रिया तो बातों कदी खूटती। एक रात कोई मिनख बारे रह जावे नी, तो वो बातों को खूटण दे, हैंग रात नींद को लेवण दे, कई बातों करे। तो सेठ हीरालाल 12 साल बारे रिया। मन रे मो कई एड़ी बातों ही जकी राजा ने हुणावणी, राजा ने हाल चाल पूछणा। पर विचार देख्यो, आज की रात तो मैं मारे आपरे हवेली रे मो ही रह जाऊं। सेठ हीरालाल आपरी घरे आय गया, लेकिन घरे पूगा को नी। उणु पहला तो कई है जको अड़ोसी पड़ोसी, भाई बंधु, कुटुंब कबीलो सब भेळा होन आया। 12 साल री बात, ए गांव रा, ए अड़ोसी पड़ोसी, ए परिवार आला सेठ जी ने सुणावे। और सेठ जी 12 साल बारे रिया नी, बा बात आपरे गांव वालों ने और आपरी पत्नी ने सुणावे। आ बातों सुणावते सुणावते सेठ जी होळे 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 आपरे घर गया परा। घरे गया तो सेठ जी 12 सालों घरे आया, बातों बातों में समय तो जातो रियो। अठीने सेठ जी ने रोटी बीजी जिमान आए जको कह्यो, भाई हम घर रो ढाको डूंबो कर लो। पर उणने ठा हो महात्मा रे वास्ते भोजन लेन जाणो है। आज पतिदेव घरे आय गया, पतिदेव ने पहला हुणा दूं, एन पतिदेव ने नींद आवे, पसे जको मैं जाऊं महात्मा ने भोजन दे दूं। अठीने हीरालाल री सेठ री पत्नी आपरे पति ने नींद आळा देख, ऊंग आयोड़ी देख और थाळ लेन बा रवाने होगी। पर नींद आई जड़े परभात वेगी, 4 बजे रो टाइम हो, एन महात्मा रे वास्ते वा भोजन लेन रवाना होगी। बेवतो, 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 बा ज्यूं ही उण उजनी रे गांव रे मों एक गली हूँ दूजी गली रे मों प्रवेश हुई और 4 बजे कई है कि राजा भोज रो उठे जको पहरो लागे 4 बजते ही। और राजा भोज उठे गश्त लगावता उण स्त्री ने जावती देखी। मन रे मों विचार देख्यो, आ स्त्री है कुण? और 4 बजे आ स्त्री हिदूर जावे, कई जगह जावे, इने आगे कई काम है, पर हाथ रे मों तो इने जको भोजन रो थाळ लियोड़ो है। राजा भोज जको रे बेसेंज हो, वे घोड़े रे माथे चढ़ एन होळे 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 उण स्त्री रे लारे पास पगलिए धीमे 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 घोड़े ने एक पाए झाड़ी रे में छोड़ दियो। और राजा भोज उठे जको उण स्त्री लारे लारे बेवता बेवता बुआ जावे। वा स्त्री सीधी महात्मा रे कुटिया रे कने गई। कुटिया रे में महात्मा भगवान री माला फेरता और महात्मा रे आगे ले जार वो थाळ राख्यो। महात्मा कह्यो, रे आज मोड़ी कीकर आई तू, थारे मोड़ो कीकर होयो? कह्यो, महाराज, मारे पतिदेव 12 साल होया कोम माथे गियोड़ा हा, आज घरे आ गया, इण वास्ते है जको मारे मोड़ो वे गयो। महात्मा कह्यो, थारे कई पति है? हे महात्मा, आप कई बात करो, इण संसार रे मों छोटे हो जीव जंतु कोई पशु पक्षी वे नी, जकाई जोड़े बिनो को रे नी। मने तो इण मोनखे जेड़ी देही मिली है, और जको ओ मारे क्यों नी जोड़ो है? बिल्कुल मारे पतिदेव है और वे कोम माथे गियोड़ा और रात वे 12 सालों घरे आया है। राजा भोज मन में विचार कियो, रे थारा भला वे थारा, मारी नगरी रे मों कोम माथे गियोड़ो है तो एक आदमी, और वो है सेठ हीरालाल। 12 साल पहला मारे दरबार रे मों मारे कनूं आज्ञा मांगी और मारे कनूं आज्ञा मांग एन वे जको कोम माथे गयोड़ा हा। उण दिनों ने 12 साल बीत गया है और आ लड़की जो बात कर रही है कि 12 साल होया मारे पति बाहर गयोड़ा है, तो वाकई में ही आ उण सेठ हीरालाल री पत्नी है और इणे पति अब घरे आ गया, पर आ इण साधु रे कने कई करे और साधु ने भोजन आ क्यों जिमावे, इणो कई कारण? अब महात्मा कह्यो, मने भोजन थू जिमावणे आई वे, जे मने भोजन जिमावणो वे, पहला जा थारे पति रो माथो काट दे और उणे बाद रे मों थू मने भोजन जिमा देजे। जे थू थारे पति रो माथो नी काटे तो मैं भोजन को आज जिमूं को काल जिमूं, और यूं ही पड़्यो रही। राजा भोज आ बात सुणी और मन ही मन विचार कियो, रे थारा भला वे थारा, राम राम जी तुआ। एक एड़ा महात्मा है जो एक स्त्री ने कहे कि थारे पति रो माथो काट ना, एन पसे है जको मैं भोजन जीमूं। पर अपणे तो देखणी आ कई लीला है। वाकई में आ स्त्री आपरे पति रो माथो काटने जावे या नी जावे, अपणे तो आ ई बात देखणी है, ओ ई तुमार देखणो है। लेकिन उण स्त्री कह्यो, एड़ी बात है तो मैं मारे पति रो माथो काटन हमार आऊं, पर है जको मैं कदेई जीवड़े ने को मारियो नी, एन मैं सेठ हाँ, एन मने तो कोंदो बोटणो वे तो ही मैं जको थाली रे कोने हूँ बोटूं, क्योंकि घर में सकू ही गोरा कोन। मैं कदी मिनख मारिया, मने बताओ। महात्मा रे कने धारदार एक तलवार पड़ी, के आ तलवार थू लेन जा परी, और तलवार मारे तैयार कियोड़ी है। थारे पति सूतो वे, खाली गर्दन रे माथे यूं मोड़ दीजे, अपने आप थारे पति री गर्दन अलग हो जाई। अब महात्मा ने भोजन जिमावणो हो, महात्मा भोजन करता कोनी। जणो वा ले तलवार सीधी आपरे घरे गई। राजा भोज दौड़न आपरे घोड़े रे माथे चढ़ गया। आ स्त्री सेठ हीरालाल री पत्नी सीधी आपरे घरे गई। घरे जान आपरे पति सूता हा, एन माथे ओढ़ावड़ो हो। पति देव ने मन रे मो कई विचार आ के भाई मैं 12 साल हूँ घरे आयो हूँ, तो मारो बहुत ही अच्छो अठे स्वागत वेला, मारो बहुत ही अच्छो लाड राखी, पत्नी मारे हूँ प्रेम करी। पर वा पत्नी आपरे पति रे माथूं पसेड़ी आगी परी ले एन तलवार माथे मोड़ती माथो अलग हो गयो। उण स्त्री आपरे पति हीरालाल री गर्दन काट दी। आ रचना राजा भोज बारे खिड़की रे कने ऊबा आपरे आंखें देखी, बिल्कुल सीधी आंखें देखी। एन बूढ़िया मिनख केवता ने, आंखें देखी हासी, एन कोने हुणी कासी। आंखें देखियोड़ी बात हमेशा सत्य वे और कोनों सुणियोड़ी बात हमेशा झूठी हुया करे, क्योंकि वा सत्य वे भी और नी भी वे, उणने कोई पतियारा नी वे। पर आंखें देखियोड़ी बात हमेशा 90% सत्य हो जावे। राजा भोज उठूं निकलिया, विसार देख्यो रे, थारा भला वे थारा, हे भगवान। यानी इण अगर आपरे पति री हत्या कर दी है, इण आपरे पति ने मार दिया है, तो आ ई दो ही दिन जाणी सीजे, एक दिन तो आ गी परी और दूजोड़े दिन आ जाणी सीजे। राजा भोज घोड़े रे एड़ी लगाई और घोड़े ने दौड़ायो। हमें घोड़ा कठे काम आवे, उण जगह काम आवे, इमरजेंसी में दौड़े जणो। घोड़े ने दौड़ायो, सीधा उण महात्मा रे कुटिया माथे पूगी। महात्मा बैठा भगवान री माला फेरता, और माला फेरता महात्मा ने देख राजा भोज रे कने तलवार ही, और तलवार हूँ उण महात्मा रो माथो काट दियो। जणो कोई हाटी केरो भूण पड़्यो, पड़ते ही महात्मा तो खत्म हो गया। राजा भोज चुपचाप एक साइड रे मो आया, आपरो घोड़ो लियो, एन बोला बोला थोड़ी चीज के देख लो, एन उणने बाद रे मो घरे जान, महलों में जान, आप तो हू जाओ। दिन उगे इण बात रो पतो लाग जाई, कुण झूठो है, कुण हासो है, कुण कई बात करे, कुण किणी कई बात है, और सब आपणे ठा पड़ जाई दिन उगे। राजा भोज एक साइड रे मो झाड़ियों में छुपन बैठा। आ हीरालाल सेठ री पत्नी पासी दौड़ती, दौड़ती, दौड़ती सीधी महात्मा रे कने गई। उणने पगों रे नीचूं जमी खिसक गई, क्योंकि पति ने आपरे हाथों आ मारन आई री और थेट उठे गई, जड़ तक वे महात्मा रो माथो ही काटोड़ो पड़्यो। के नी, के तो तिल कोरा भला, के लीजे तेल कढ़ाय, अध बिसली कूलर बुरी भली मारी हेली, दोनों दिन सूं जाय, यानी दोनों दिन कीकर जावे? पे तिल वे, घोणी कढ़ाई वे तेल कोम आवे रो, अन खली कोम आवे री। हागी घरे खोणी रे मो कूटिया वे, तो अध किसर हो जावे, नी तो उणी खल बणे, नी तेल निकले। बाया जको कोई कोम नी आवे, बे तिल कोम हूँ जाता रहे। इण वास्ते अब वा विचार देखियो, हमें करो तो करो कई। और साधु खत्म हुयो, उणने तो कई कोनी, पण पति ने मैं मारा हाथों मार दिया। 12 साल हूँ घरे आया, इण साधु रे कहणे, साधु भोजन करियो ही नी, इण साधु ने कोटा केणी मारियो, आप ही गर्दन काटी, बीजो कोई मिल गयो, कोई सोर आया, डाकू आया, अठे लुटेरा आया, हुयो कई। अठी अठी जोयो, उणने कोई बात समझ में आई कोनी, बोली बोली घरे आई और घरे आ एन जोर जोर रोवणी शुरू होगी। मारे पति देव 12 साल हूँ घरे आया, कोई चोर लुटेरा आया और मारे पति री हत्या कर दी, मारे पति ने मार दिया। जोर जोर चिल्लावण ढूकी। राजा आपरे घोड़ो खड़्यो जको बोला बोला महलों में आन हुई गया। राजा महलों में आन हुता, अड़ने आ हीरालाल सेठ री पत्नी जोर जोर हूँ चिल्लावे रड़े। अड़ने जका बे महात्मा हा नी, महात्मा रे तो कने कोनी हो कोनी। एन कोई सेला सोंटिया आड़ोस आगा नेड़ा रेवता, तो बे दिन उगे उठे पूगे। दिन उगे वे भी पूगा, देखे तो महात्मा री हत्या होगी, पण करी कण? उठे कोई कने पग नहीं, कोई भले हेलोण है ही नहीं। किने माथे सोरी देणी, किने कहणो रियो थे जो महात्मा ने मार दिया। और देखियो भाई, दन उगण दो, महात्मा ने ले जान अपने जको ठाए लगा दो, बीजो तो हमें कई करो। अड़ने आ हीरालाल सेठ री पत्नी ही, जकी रोवती रोवती के मारे पति 12 साल हूँ घरे आन कणी माथो काट दियो, मार दिया। गांव रा हेंग भेळा हो गया, अड़ोसी पड़ोसी भेळा होने कहे, अरे बहुत ही बुरो होयो। राते ही तो हीरालाल घरे आया और राते ही कोई लुटेरा सोर आया जको हीरालाल रो अंत कर दियो, हीरालाल री मौत वेगी, हीरालाल ने कणी मार दिया। बहुत ही बुरो होयो हीरालाल रे हाथे। पण खैर भगवान करियो है, आपे तो कणी करियो नी। पण हमें करो कई? हालो जको शमशान घाट में लेन हालो, ननो जो पूरो कर दो, बीजो हमें कई करो? आ दही तो भले लगाओ, मां तो उण धड़ रे जोड़ियो है, जोड़ परो तैयारियों करी है, तैयारियों परी कर उणे जको हीरालाल सेठ ने उण रवाने कर दिया। रवाने तो किया, पण बा जकी सेठोणी ही नी, हीरालाल सेठ री पत्नी, उण कह्यो, मैं मारे पति देव रे हाथे सती हूँ। पर गांव रे लोगों ने इण बात रो पतो कोन, राजा ने इण बात रो पूरो पतो हो। पर उण गांव रे मो हर जाति रे मो एक एक मेन मुखिया चुणियोड़ो। मिनख भेळा हो और पांच जणा राजा रे दरबार में गया, क्योंकि अगर हैजो ही किणी काम जलावणा वे या कोई भी है जको वले लगाणा वे तो लगा दे, पर कोई स्त्री सती होती वे तो राजा ने समाचार देणो बहुत जरूरी है, सरकार ने समाचार देणो बहुत जरूरी है, क्योंकि पछे राजा ने जवाब कई दो, राजा है मार देला। देखो, आज भी सरकार है, आज जो सरकार है, इण सरकार रे कानून में अपने हालनो पड़े, कानून री पालना करनी पड़े। जे कानून तोड़ने रो प्रयास करो, कानून हाथ में लेवण रो प्रयास करो, तो सलाखों लारे जाणो पड़तो। तो एड़ो पहला भी होतो, राजाशाही राज में या बात होती। ए चार पांच जणा दौड़ता दौड़ता, अड़ने तो सुबह रो टाइम हो, अन राजा रे दरबार में जावण ढूका न राजा रा पहरेदार कहूँ 9 बजे चेंज वे, आंख्यों मिसोड़ी बैठा खड़ खड़ नींद ले। अन वे पंच लोग आ जान टलो दियो रे, कई करो रे, नींद लो। के नींद तो आगी। गांव रे मो माथा कटे थे नींद लो, यूं के किण माथा कटे? थने इण बात रो कई ठा है? गांव रे मो तो कई माथा कट गया राते। अन थे हूता हूता नींद लो, बे माथा काटणिया तो राजा ही जा। पण खैर, बोने पंचों लोगों ने क्यों ध्यान हो, अन पहरेदारों ने क्यों पतो हो। के जान राजा ने को चार पांच जणा बारे ऊभा गांव रा थाऊं मिलणा चावे। बे राजा रा पहरेदार हा, जा परा और राजा ने कह्यो, राजा, बारे चार पांच जणा गांव रा मुखिया है, जका जो आपूं बातचीत करनी चावे, आपूं वे मिलणा चावे। कह्यो जाओ, वाने बुलाओ जको मैं मिलने वास्ते तैयार हूँ। ए बारे जान वाने कह्यो, भाई राजा तैयार है और आपने बुलावे, आप जासो। वे पांच ही जणा राजा कने जान हाथ जोड़े के महाराज, मैं आपको कुछ निवेदन करने वास्ते। बोलो, कई निवेदन करना? आपरे गांव रे में राते कोई हत्या होगी। केड़ी? हीरालाल सेठ हा? के हाँ। तो अपने दरबारी हा न बे 12 साल होया, बारे गयोड़ा न राते ज घरे आया। पसे बढ़िया काम होयो, घरे आया तो। घरे तो आया पण बोने मार दिया। मारिया किण? हमें कई ठा कणी मारिया, कोई सोर लुटेरो आयो जको रात रा बोने खत्म कर दिया। हमें राजा ने हेंग ठा हो, मारण आलो कुण हो। राजा कहे, मार दिया तो हुआ, पसे में वले लगा दो बोने, जको ठिकोणे लगा दो, बाकी तो कई करो, जाओ ले जाओ बोने। कहे, महाराज ले जाओ, आ तो बात सही है, पर जो हीरालाल सेठ री पत्नी है नी, वा के मैं मारे पति रे हाथे सती हूँ। राजा कहे, कई बात करो, बात साची। राजा मन में जाणे, एड़ी अगर सती हो जावे तो गिरे तो मिट जावे, भले कणी हिकाई, भले कोई सेला मूडी के नहीं। उण मिनखों ने कहो, बा सती वे तो उणने हाथे सती कर दो, 100 वेती। अब देखियो भाई, राजा महाराजा रो हुक्म है तो अपने कहूँ है, उणने जो हाथे सती कर दो। अब वे गांव रा मिनख उठे गया, जान कहो भाई, हे सती, अगर तू सती होवणी चावे, ए तो थू है जको थारे तैयारी कर ले। अब तैयारी कई करनी, होळे ही हिणगार करना पड़े। पति रे लारे सती वे जणो बा सुहागण होन पति रे हाथे बैठे, जणो बा सती कहवावे। अब बा 16 ही सिणगार किया है, 16 ही सिणगार परा कर आपरे जको पति रे अर्थी रवाना हुई, उणने हाथे हाथे बा ई रवाना होगी। देखो, एक पहला री टाइम री कोई बात है। तुलसीदास जी महाराज मार्ग रे मो तपस्या करता ने एक सती जको आपरे पति रे हाथे सती होने जावती। अन मार्ग में तुलसीदास जी ने बैठा देख्या जण जान पग पकड़ लिया। संत आवत देख ने सती नमायो शीश। संत वसन मुख बोलिया, तेरा अमर सूड़ा आशीष। संतों ने आवता देख्या, जणो सती शीश नमायो, पण संतों तुलसीदास जी अमर सूड़ा आशीष दे दियो। जणो उण कह्यो, पति हमारा सल बसा, मैं भी सालणहार, अरे संत तुम्हारे वसन का, अब होसी कौन हवाल। हे महाराज, मारे पतिदेव तो गया रा, मैं भी हमें जावण वाली हूँ, आपरे वसन रो कांई हवाल होई, मैं उण बात रो होश करूं, विचार करूं। तुलसीदास जी महाराज कह्यो, रे मुंडे मूं वसन निकल गयो, शब्द निकल गयो, अब मैं पण कांई करूं? मुंडे मूं शब्द निकलियो और बाद में वो कोई पासो नी पड़े, अब करो कांई? जद कह्यो, अने थारे पति ने अठे ला, मैं आशीर्वाद तो दूं। तुलसी मड़ा मंगाए के मस्तक धरिया हाथ, मैं तो कछु जाणो नहीं, आप जाणो रघुनाथ। हे प्रभु, हे ईश्वर, हे परमात्मा, मैं तो कांई कोनी जाणो। मुंडे रे मूं मारे शब्द निकल गयो और अब लाज राखणी थारे हाथ में। उण समय रे मूं उण मृत पति रे शरीर में प्राण आयो, वो पति जीवतो हो गयो, क्योंकि वा सती ही और संतों रा एक वसन हा और संतों रा वसन फलिया और पतिदेव ने जीवनदान मिल गयो। आगे आगे उण सेठ हीरालाल री अर्थी जावे और लारे लारे बा सती होने वास्ते स्त्री 16 श्रृंगार की उड़ान जा री। बेवतो बेवतो ठेठ शमशान घाट तक पूग गया। अठने वे संत महात्मा हा नी, वे ही तो खत्म हो गया, वाने ही तो राजा मार दिया। तो सुबह रे समय में कोई सेला सोटी आ जका महात्मा ने हणगार वे ही लेन और शमशान घाट। एक साइड में तो अर्थी उण हीरालाल सेठ री बणाई और जोड़े ही अर्थी उण महात्मा री बणा दी। जका लकड़ियां सणोड़ी लकड़ियां रे माथे जान बे अर्थी रे कने जान बा बैठ गई। हीरालाल सेठ री पत्नी आपरे पति रे कने। अब सती कीकर वे? सती रे कोई लोपो को लगावे, तूली को लगावे। सती ने सत सड़े, जणो भगवान सूर्य है नी, सूर्य भगवान री किरणों ऑटोमेटिक अपने आप अग्नि लाग्या करे। और उण अग्नि रे लपटों वा सती जको आपरो देह त्याग दे, आपरो शरीर उण आग रे में होम दे। जणो के सती, माडी धको देन बाळ दे बा सती को वे नी, होळका कोई सती को हुई नी, क्योंकि वा प्रहलाद भगत ने मारण हरू उण अग्नि में बैठी, नर नाम रो पलो लागती बा तो जळन राख होगी। अब अठने वा जको आग लागी, धू धू करन आग लागी, अठने राजा भोज घोड़े रे माथे चढ़ उण सती रा दर्शन करने वास्ते रवाना हो गया। सीधा शमशान घाट रे में गया और शमशान घाट में जातो ही मिनखों ने कह्यो, थोड़ो है जको मार्ग दो, रस्तो दो, मने ही मों जावण दो, है नी। देखो, आज भी गांव रे में कोई बैकोटी काढ़े नी, लोग दूर दूर उण बैकोटी ने जोवण ने आवे, है नी, कि भाई फलाण जी री बैकोटी काढ़ी, आप दर्शन तो करो। तो सती होवे जणो कुण नी आवे? सती यानी जीवती बळणो पड़े, उणे आपी बेणो पड़े, अने आपी ऑटोमेटिक सूर्य भगवान रे प्रताप में आग लागे। घणा ही लोग देखने आया, राजा कहे, मने जगह दो, मैं ही दर्शन करूं। लोग यूं राजा ने आवता देख्या, जगह करी। बस राजा सीधा उण सती रे होमे गया। सती ने कह्यो, ठहर जी। के ठहरी जी कहीं कोना, मैं तो आग लाग चुकी है, 1/3 हिस्से रो शरीर मारो जळ गयो। कह्यो, मारो एक सवाल है। तो महाराज सवाल वे तो पूछ लो, पछे तो मैं, मारी देही त्यागन हो जाई, मारो हंसो परलोक जातो रही। मारो सवाल ओ है, थू सती वे? के हाँ। सती थू किण लारे वे? पति लारे सती वे। हासी बात कह दी, तू पति लारे वे के महात्मा लारे सती वे? आ बात करी उणे जको थोड़ी जेज खामोश रहन कह्यो, हे महाराज, हे राजन, इण बात रो सवाल रो जवाब मारी एक गुराणी है, आपरे ही नगर रे मो रेवे, बारली बार रे मो रेवे है, और बा 80-90 बर री है, और बैरी नाम है उणो, बैरी बुढ़िया है, और वा मारी गुराणी है। उण मारी गुरु ने जान पूछ लीजो कि मैं सती संत लारे हूँ या मारे पति लारे हूँ। इण बात रो थोने वही जवाब देला। महाराज कहे, मैं वाने पूछ लूँ, थू को दे? के मैं नहीं, वे दे। अब वा सती तो आपरो शरीर उण अग्नि में होम दियो, महात्मा री अर्थी जळ गई, हीरालाल सेठ री और उण सती री हैंग अग्नि जळ गई। राजा भोज भळे न किणी बात नहीं करी। आपरे जकी बात ही उण बात ने आपरे जको उण राजा मन रे माय राखी। राजा आपरे दरबार में पासा आया। 12 दिन पूरा कर दिया, तेरहवीं कर दी, सब हैंग कर कर उण काम पूरो कर दियो। अठीने राजा भोज आपरे राजकाज में व्यस्त हो गया। समय जातो रियो, टाइम निकल गयो, 6 महीना बीत गया। राजा ने बा बात आज याद आई, इनको काल याद आई। 6 महीनों बाद में राजा ने बा बात याद आई, ओ हो हो, 6 महीनों पहला सती ने पूछ्यो कि भाई थू सती किण लारे वे, महात्मा लारे के उण पति लारे? तो उण कह्यो, इण सवाल रो जवाब म्हारी गुराणी देही, बैरी बुढ़िया। तो मैं बारली वार में जाऊं और बुढ़िया रो पतो लगाऊं, मिलूं तो खरी हूं। राजा रोज तो शिकार बारले रस्ते जावता, उण दिन जको घोड़े रे माथे चढ़ मोयले रस्ते जावे। लोग देखे जके डर डर घरों में बड़े, राजा आज मोयले रस्ते शिकार कीकर जावे? बारले रस्ते जावे जणो तो शिकार करे वन्य जीवों री, और मोयले रस्ते आवे जणो शिकार करी मिनखों री। इण वास्ते आप आप घर में जाओ परा। सब लोग आप आप रे घर रे मोयने गया परा। और राजा आगे जावते जावते आ बा किणी है, आ बा किणी है, पूछतो पूछतो आ लोहारों री, जो मतलब जो जिणी बा आई जकी हैंग बे सैनिक बतावता रिया। बेवता बेवता हैंग लास्ट बा रे मों गया, आ बारली बा है। ओ हो हो, बारली बा है, टाबरिया रमता। पूछ्यो, आ कई बा है? का बारली बा है। अच्छा, तो अठे एक बैरी बुढ़िया रेवे न। बे टाबर बोलिया, मोरी ज दादी है, बैरी बुढ़िया रे, जकी मोरी ही दादी है। ओ हो हो, ठिकोणी आया रा। तो पण थोरे दादी है कठे? ओ मारो घर है, घर रे लारे एक मोटो घर बण्योड़ो भीतोर। एक ही घर रे मोड़ो उठे रेवे। राजा कह्यो, हमर जाओ। राजा रवाने होया, सीधा उण बैरी बुढ़िया रे घरे गया ने बैरी बुढ़िया री नजर पड़ी राजा माथे। राजा आओ, राजा आओ, बहुत बड़ी राजी हुई। राजा देख्यो रा राजी घणी वे ना करी कई। एड़ा एड़ा जको सेला मोडिया है, आपरे पति री हत्या करे, लारे सती वे, खसम मारन सती होगी। अब राजा पूछ्यो, बाकी तो सब ठीक है? हालचाल पूछन कह्यो, आज हूँ 6 महीना पहला अपने गांव में कोई सती हुई, थने ठा है? हाँ सा, मन ध्यान है, हुणी ही मैं, पण मारे को शरीर ताबे को देखने, मैं दर्शन करने जाईजूं। के दर्शन तो मैं घणे कीना, पण मैं उणने एक सवाल पूछ्यो। केड़ो? मैं सवाल पूछ्यो कि तू सती किणने लारे वे, थारे पति लारे या उण संत लारे? उण कह्यो, इण बात रो जवाब मारी गुराणी देई। तो बा थोरी सेली कई? आओ, बा सेली मारी, मारी मुंडूड़ी सेली ही, पक्की सेली ही मारी। तो लो, उण कह्यो मारे गुराणी जवाब दे, हमें जवाब दो बस, सती किण लारे हुई, संत लारे हुई या आपरे पति हीरालाल सेठ लारे हुई? कह्यो महाराज, इण बात रो जवाब चाहिए, जवाब दे। पाणी पीजो। के पाणी पीवड़ो? नहीं, पाणी पी लो, पछे कठे मार्ग में तर लागतो करतो और इणी थोड़ी प्रक्रिया ज्यादा है। मैं सवाल रो जवाब देऊं, तरीके हूँ देऊं, पण जो तरीको है जो कोई बता दे, मैं जको सवाल रो जवाब मारे चाहिए। इण वास्ते एक मोटो हट्टो कट्टो बकरो लाणो पड़ी, लिया। अब बारे जको राजा रे हाथे घणा ही, बोने के अठे आओ भाई, जाओ जको एक हगड़ो हट्टो कट्टो बकरो लेना वाला। राजा रा आदमी गया कसायां रे बारे में, जको मोटो सारोड़ो काजू किशमिश बादाम पिस्ता जको बकरो लान उठे होंप दियो। के ओ बकरो, हमें कौन बकरे रा हींग पकड़ लो। राजा कनो बे दो हींग पकड़ा दिया। राजा उण बकरे रा हींग पकड़िया, एन हींग पकड़न रिया, उण जको कई कीनो, एक उड़द ले परो फेंक्यो। फेंक ने मंत्र बोलिया, क्योंकि वा बहुत बड़ी तांत्रिक और जादूगरनी ही। वो उड़द फेंकती राजा रा हाथ है जको सींगों रे पूरा पकड़ी गया, काबू हो गया। अब कह्यो, राजा, ए हमें हाथ छोड़ दो। राजा हाथ छोड़ने दुकान का हाथ तो छूटे ही नहीं, सेठ किया। राजा कह्यो, भाई हल्की बात करो तो हल्को लागे। कह्यो, मैं राजा हूँ, जो कोई चीज पकड़ो कोनी, पकड़ियो बाद में पछे मैं आ चीज में छोड़ो कोनी, पकड़ो जणो पछे पूरी पकड़ो। अब राजा रा हाथ छूटे नहीं, उणे जको एक उड़द भले लियो, ले परो मतर ने फेंक्यो। अधर से कोई चीज आई, कटार आई, कटार हूँ जको बकरे रो माथो कट के, बकरे रो माथो कटते वो बकरे रो माथो उड़्यो, आकाश में गयो। उणे हाथे कुण गया? राजा भोज भेळा ही गया, क्यों हाथ पकड़ोड़ा काबू। अठीने राजा भोज तो उड़ गया। अठीने बे जको राजा रा आदमी आ जको उण बुढ़िया रे दोळे हो गया, मारे राजा ने कठे गमाया, राजा ने पाछा ला नी तो मैं थने जको मार देऊं। तो मारो क्यों? राजा रे कोई सवाल रो जवाब चाहिजे हो। एन राजा आकाश रे मो गया, जिण समय रे मो एन सवाल रो जवाब मिलियो, राजा पाछा आ जाई। थे होश क्यों करो? थे थोरे रस्ते जाओ कन। वो देखियो रे घणी अनबन करी बुढ़िया हूँ तो बुढ़िया आपां ने मार दे, आकाश में भेज दे, पाछा ही को बुलावे। कठे जाता पड़ो पाणी रे मो। वे तो आप आपरे घरे गया। अठीने राजा उड़ता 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 फिरता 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 कठे सूनी सीम रे में जाता राजा उठे उतरे, उठे बकरे रो कई प्रकार हाथ छूटे। पछे राजा रे आगे आगे जो कीकर सवाल रो जवाब मिले, राजा कठे तक पूगे, पाछा कीकर आवे, आ जकी बात दोस्तों आप भाग नंबर 2 में करोला। उम्मीद करूं आपने वो भाग 1 बढ़िया लागो वेला, अच्छो लागो वेला। अगर अच्छो लागो वे तो इन वीडियो ने लाइक जरूर कर दीजो दोस्तों, और आपरो एक लाइक बहुत बड़ो मोटिवेशन देवे। और चैनल ने आप सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे नोटिफिकेशन बेल भी दबा दीजो। दोस्तों, आप इंस्टाग्राम माथे मने फॉलो कर दीजो और पासा मिलोला अगले दिन इणी बात रे भाग नंबर 2 रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।